सहेली है ना, एक साबुन ले आई थी। कौन साबुन? साबुन तो ऐसे। देख तो कितने रोम हो गए। अच्छा, साबुन। हाँ, ऊसे पूरे झर जात। ले भैया, जो है साबुन। ओ भगवान, हरवा का हो गयो हमारे संगे। मैं नहीं जानत तो के ससुर जी, ससुर जी बिटिया बनी थी, मैं जो नंगी धुरंगी, मैंने साबुन लगा लओ है। बता ले ससुर टकला हो गए बिना बाप के मए पे। धुनक धुनक सब रस ले जे हैं। अब जाने लड़का को पतो नहीं है कहाँ चलो गए। वो डुकरा है तो डुकरा का, तो बहू हों लेवावे तो अबे आओ नहीं है। 12 हो रहे हैं, कौन से कोटने की। ओ लड़का, बिजलाल, कौन आ गओ? का बाई? इते आ जी। हाँ। आजी के बता मोई घर बाई है, और आजी के जा बाई लगी बुलावे का। का? वो डोकरा फोन तो लगा अपने बाप खां, तो उखन लेवाऊंगा तो लोग अंदर आ, तो अबे तक नहीं आओ। हाओ, हाओ, लगा रहा हूँ। तो लगा तो जल्दी। उखा जानी देखा बात है, वो सब बातें काम है घरे होते मिल के रह गओ। सारे के पार ले लो मजा भैया राई के। फोन को लगाओ, लड़का ससुर जो है। हेलो। हेलो, का कर रहा है मेरी को समधियानी में? कछु नहीं, मैं चलो ही तो आ रहा हूँ, गाँव ही में तो आ गया हूँ अपने। आपसे ना तो मिलो थे, ये आ रहा है, जितने वो आ रहा है, तुम पे तो आओगे हमें। अब ते तो हती और लड़का ह तो फिर मो काय काम है होते। अच्छा, वो तो जाके जब बाहर बोल काम चला ही पाए है। मैं काम नहीं देखा, ये तो फूट लिया मैं, एक तो बुरा तो नहीं आगा तू। अरे मैं तने समधियाने नहीं जा प्यो का तोय मां जो तो बता मोहा। अरे तो बे कत्ते के तई रुको दीवान साहब, इतनी तै गोतरे हो जाए, तो फिर मैं बे गोतरे कहत रहा हूँ। देख तो पगलू मोई रे भटा को भायता बनाउने का। अब मैं चलो ही तो आउत है, अब देखिए ससुर जा, गाड़ी हैरान कहन लगी है अब आई के तो। चलो तो दत्त जल्दी चलो, बीच तो घामो लग रहा हो। यो तो जब बहुत है गम खा जा। जाओ कही मैंने। आओ तैयार हो, मैं चलो आ रहा हूँ। ससुर मैं यही वजह से नहीं मैं आउत तो। अब जब बहू है कि उलास सी मचाती के, चलो, चलो, चलो। चलो ठीक है, जा कही मैंने, जा कही के तुम बहुत खूबसूरत हो राम जी ले दम खा जा अपना। तुम्हारी सिया कह रहा, मोह की सिया काने वाले? अरे नहीं मिल गई ससुर, मोई तो कछु समझ में नहीं आ रही है कि ते ससुर कब बड़बड़ात रहत है। मैं तो ससुर पागल हो जात हूँ। अब देखिए मोई बाऊ मैं कहाँ बची है, बात तो कर नहीं गई हूँ मैं। हेलो, हेलो, आवाज नहीं आ रही। हेलो, हेलो, बिल्कुल आवाज नहीं आ रही। हेलो, हेलो, आवाज नहीं आ रही। Hello, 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 आवाज नहीं आ रही है। हेलो, मोला के कट गो है, मोला कट गो तो कट गो। अब बता ले ससुर, बहू मोय ए स्वर्ण पट नहीं आउती तोई सास से। का बताऊं मैं तो ससुर मोह हो जात हूँ। ओ मैं 1 घंटा से बता गाँव में मैं मरी जाई, जल्दी चलो। अब चल रहे हैं तो एक आउते कर, हाँ बिल्कुल सात आनी पार रही है। अब तो ते जाके का काम ही तो करने। की हाँ? अरे तो तैं कहे मैं कहूँ, अब ससुर तो ओए दई तो टोरने मोय जाके सुबह में तैं टेम लगा रहा हूँ। तनता हो ससुर मैं राम दी ले 2 दिना भगे, तो 8 दिना में यही से तो डेरा डाए रहा हूँ। बैठ जा तो फिर बैठ जा। अरे नैना रात के जगे। अब ने जगइयो मोरे राजा, ने न रात के जगे, अब ने जगइयो मोरे राजा। कितना बेसुरीलो गाओ दद्दा तुम। बेसुरीलो? पता नहीं है कि मैं बेड़ नहीं है नचाउत रहो हूँ जवानी में। समझत नहीं है बात के ना। पकड़े रहिए। बहू जाके इतना नहीं है, भगे नहीं है, लेंगे। तो मैं तो सही बैठी दद्दा, तुम चलो तो जल्दी। अरे भाई, ससुर टबक जे तो फे है। ले, ले, चलो। चिपक के हम बैठते हैं जी में, हवा ना कड़ पाए बीच में हो। ऐसी के? अरे अब ससुर यहाँ का हो गओ है भाई के? अरे ने ना रात के जगे, अब ने जगइयो मोरे राजा। बता ले, पूरा पूरा 1 घंटा हो गओ, जो दद्दा अबे लो लुआ के नहीं आवा। कब तो क्यों आया है अबे? कै बे उतई गया है? और बाई सो बाई फोन लेके रह गई माई की माई। कि ना हो तो तनक मोरी बात करवा देती। आ गा दद्दा। और कौन जानता है ससुर मों भूत आ गओ है, मैं तो आ गओ। लियो, जो बैग पकड़ लियो। हाँ, चल अब, चल ना, हाँ, चल। हाँ, चलो। कहाँ पिड़क जात भीतर था, उहाँ तो बुला अपनी मताई हाँ। हाओ, हाओ, आते तो। उहाँ कहाँ से सब पानी आनी उतार दे, नदियाँ, नदियाँ ना का तारे। करे सुन तो ले रे तनक। ओ बंदुए, ससुर ऊ पिड़ गओ है भीतर। बता ले ससुर, ओ सही मैं बाबा के घर में घुसा देने है उहाँ। बता ससुर, नदियाँ ना का ताई हाँ, कछु अपने मन से सहम नहीं लगी कि बता तैं उको पानी आनी उतार देते तो तैं नोनो रातो। ओ ससुर जा रह गई है भीतर अड़ के, का बता। आ गओ थे। ओ को नंता है। बहुत जल्दी नहीं आ गओ। जा कही मैंने, अब बे कन लगे के दीवान साहब तैं गोत रहे हो जा हैं। हो गई तू गोत रहे? हाँ। चल भी तो हम कर रहे, तू नहीं हो जाए। अब देखिए ससुर ते और नाराज होने लगे, लड़का बहू के सामने कि आऊ, वो तो बना ऐसी बाल बच्चों सो। बाल बच्चे वहीं काम ही कर रहे होते। अरे ते समझत नहीं है, कुछ जाने कैसी हो जात है। ससुर ज्यों ज्यों बुढ़ा जात है, त्यों त्यों तो बिल्कुल बिलरा सी जा रही है। ऐसे तो तू सुधार रहा है, चल कितना बीत है। 8 दिन हो गए, ये वो देखी तो शर्म नहीं लगी, ये हम वो ले कट के काटबे, अब कब बे लगो। अच्छा तो फिर भागे भीतर है, चल भागे। भीतर बताओ, बोल तो आदमी रे। ना हो, ये ना हो। इतने दिन होते मेरी रही होते, हैं? तू अपने मन से सहम नहीं लगी, कछु के तनक होता ही फे आए। अब देखो तो, तुमने तो दद्दा हाँ पहुंचा था तू, 8 दिन तक उतई मेले रहे भी। हैं, फोन ना लगाओ ना हो एक दिन खुद ने। अगर तुम आते ना, सही में हम लौट पलट के भागे आते। आ जाते लौट पलट के। ना तो एक दिन और भागे आते। हाँ, फोन लगाओ, एक दिन फोन लगाओ है। हम फोन को लगे तो रिचार्ज तो बढ़ा गा। हाँ, रिचार्ज बढ़ा। डावा लेती दद्दा से कह देती अपने कहीं रिचार्ज डावा दो। अरे, रिचार्ज तो ठीक है, हमारी फेयर लवली बढ़ा दी। ले आओ, ले आओ भाई। कब है फिर अभी ले आओ, फिर मुँह लगाने भी तो है। फेयर लवली तो इतई मिल जाओ ने अपने गाँव की दुकान पे, लाए आओ तो अब इतना टाइम में। अच्छा, इतई मिल जा? आओ। चलो तो ठीक है, ले आइयो। जा, जा तो फिर रोटी मोटी बनवा ले। हाँ, हाँ, हाँ। हाँ तो मैं जा रहा हूँ भाई, हैं? एक काम हो रहेगा। अब का रहेगा? पता है, हमारी सहेली है ना, एक साबुन ले आई थी। कौन साबुन? साबुन तो ऐसे। देख तो कितने रोम हो गए। अच्छा, साबुन? हाँ, उसे पूरे झै जात। अच्छा, साबुन भी जाने? हाँ, वाह, झै बा, कोनो ना लेता जू। हाँ, हाँ, ले आओ, तभी जे में मलेरा जे सो ले आओ, ठीक है? हाँ, देखो, मुँह से पहले जल्दी दे जू, ठीक है? हाँ, हाँ, मैं ले आओ भाई। फेयर लवली और साबुन। हाँ, हाँ, ठीक है, हम लेके आओ भाई। और पाउडर भी पॉन्ड्स, ठीक है? हाँ, हाँ, पाउडर ले आओ, वो कछु। हाँ, ठीक है, तो चिल्ला का रहे इसमें? अरे, मम्मा नहीं चिल्ला अभी। अरे, चिल्ला लो, ये तो हम कह रहे हैं ऐसे ही। वो तो नहीं कछु जाने यार। हाँ, हाँ। पॉन्ड्स पाउडर खाना भूल जो। हाँ, हाँ, ठीक है, देख तो बहू मुंस पाउडर की लगी कहबे के लाने। मांगन दे, तो से मांगत का? हाँ, हाँ। कौन अब चलो ते, कौन चलो? दद्दा तना में थी जाओ तो। किते? मलेरा जाओ तो मलेरा। ससुर कहाँ दिन न रात ते मलेरा में धौरत है? देखिए दद्दा वहाँ बहुत चौड़ा है तो। जा तू जो नहीं आना होई। हाँ, हाँ, जा रहे हैं, जा रहे हैं हम तो। अपन उठो सो है ना, चलो, इते रो तो जाता है, मुँह पिंडल लेता ये होए। मैं लेती आ, पहले उठ हुआ ना, चल। चलत हूँ, चलत हूँ। अबे चल। जा की जैसे मैं बहू मंगाऊँ मुन्स पाउडर तो नहीं चाने। मोय नहीं चाने ना मुन्स ना कछु, चलते हुआ था ना, चल। फिर मैं उसे दो मंगवा लेगो तो। हम नहीं लगाते, जा। भाई जीतन। हाँ, बताओ। मोए तो पैसा तो बहुत है। पाँच-पाँच मोबाइल हैं। दिखाओ तो नहीं, दिखाओ तो नहीं। ओ, ओ। बड़े दिन भाई, कहाँ जा रहा है? अरे यार, तनक नहाएगा तो मैं दुकान को तो। हाथ तो मिला। आओ ले। आओ, आओ। वहाँ कहाँ गए थे? अरे, तनक बढ़िया गई है भाई, तनक क्रीम और पाउडर। हैं। तुम्हें सही मिल गया है? हैं, बताओ। एक चीज नहीं मिल रही है अपने गाँव में, बताओ है। हाँ। वो नहीं होतो साबन का, कहूँ ले जे बार झाए भी बहुत साबन है, जाने तो आए। पता है नहीं। समझ रहे? कितने मिल जाए? मिल जाए, तुम कैसी बात कर रहे? कितने मिल जाए तू? वो मिल जाए, मलैरा चले जाओ। मलैरा? आओ, मलैरा में तुम्हें जाने? हाँ। अरे वो नहीं है वो, अरे गुप्ता के बगल में। गुप्ता सेठ के वो बगल में। बगल की दुकान पे होते, मिल जाते हैं। चल तो फिर मलैरा ही जात हूँ मैं। हाँ, जो उन्नन की दुकान लगती गुप्ता की अपने। हाँ, हाँ। हैं? हाँ। वही के बगल में स्टोर खोलो। तो ना हुई है तो मोय बुला लियो। हाँ, फोन लगा दीजिए, तुम्हें ज्यादा तो टाइम लगेगा। शाम की कहा कोने सी कछु गलत है, वो में जैसे वो चाने तो वो का दिक्कत है, गलत बात है। या कहीं तो चले जाओ। आओ, हम जा तो रही है। आओ। कछु बड़ो सो वाहन तो नहीं लाए? हाँ, हाँ, साइकिल लाए, साइकिल से जा रहा हूँ का? कह दे हल्की बात, लेओ। देख पहले, देख। हाँ, हाँ। जितने कितने साइकिल लाए। तो धैरा, धैरा। जितने कितने मोबाइल लाए। धैरा, धैरा। पैसा तो बहुत है, उड़ाओ उतना ही है। कहीं तो पटवे फिराते रहते, हम पटाउत नहीं है। लगा लगा के ओंठ पे लाली दिखा, ले दिखा जाई की वो बाकी की दुकान पे। जो कहीं। हाँ भैया। तुम्हारी दुकान पे आ एक चीज मिल जाए का यार? हाँ बताओ, सब मिल जाए। सब मिल जाए? हाँ। ले लगा थे कि तो इतने तो मिल जाए। बताओ कौन सा? भाई आओ बाज है तो बस साबन मिल जाएगा यार। वो नहीं मिला, वो तो बड़ा मलैरा में मिले थे नहीं। उते तो मैं जा ही रहा, तो मैंने की तोई दुकान बाकी, हमने की उते पूछ लगा, मिल जाए तो मिले ही है यार। इतने नहीं मिल ले। चलो ठीक है, तो फिर मैं मलैरा ही जा रहा है। हाँ, देख रहा, चलिए। हाँ, ठीक है तो। हाँ। अच्छा ना भैया। जो कहीं भाई साहब, वो अच्छा ने तो बाज है तो बस साबन मिल जाएगा तुम्हारे लो। कपड़ा की दुकान है भैया, इतने नहीं मिलने तुम्हें कपड़ा, कपड़ा की दुकान है, जहाँ आगे मिलने तुम्हें जनरल स्टोर पे। तो जनरल स्टोर का कहा जो? ये वो जो चुनिया उनिया बिकती है, वो कहा। अच्छा, वो कहा जनरल स्टोर? बिंदी पत्ता, चुनिया उनिया, वो भी बिकती है। तो इतने ना मिले तो है? इतने ना मिले, अंगारे मिले, दो तीन दुकान निकाल। चलो, चलो, तो देख ले रहा हूँ मैं। हाँ, ठीक है, ठीक है। कहाँ कहाँ से आ जात, देख लो, सारे मूरख आ जात, कहाँ कहाँ से दुनिया भर की चीजें लेंगे। आज जो वाकई भैया। हाँ भैया। अब वो बाज है तो बस साबन मिल जाएगा? इतने मोल मिल ले, मोल देख लिया कहूँ ते मिले। अरे ना क्यों मिल जाए तो बताओ तो। तो दुकान पर तो मिल जाए। आओ, मिल जाए। आओ, आओ, मिल जाए, चलो जा। आओ, आओ। मेरा गोरा रंग से काला सूट सिमा। ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी मल्लो, मल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी मल्लो, मल्लो, ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो। जो आखिर भाई साहब, हाँ। तुम्हारे बाज है तो बस साबन मिल जाएगा? हाँ भैया, मिल जाए, साबन मिल जाए। मिल जाए? हाँ। दे तो दो आराम से ले। हाँ भैया। उठा दो। ले अब तो सही रहा ले। कम से कम कुल ढूंढा ढूंढा परेशान होगा, जा कोई ते मिलेगा। ले भैया, जो है साबन। तो आ? का जो है भैया, बाज है तो आ साबन। तो हल्को सो तो जान पड़ रहा हो सही। हल्को तो आता ही है जो काम बड़ो का है। अच्छा, काम बड़ो का है? हाँ। कै रुपया को आ? 10 रुपया को। हाँ, 10 को। हाँ। ले जो है, काट लो। ले भैया, ये पैसा वापसी लो। हाँ, हाँ। ठीक है तो है। हाँ भैया। जब जरूरत पाए तो तई से ले दे हम। हाँ, आ जाइयो, चाहे जब मिल जाए तुम्हें हमारे। हाँ, हाँ, ठीक है तो है। मोए तो नहीं लग रहा कि ससुर जो 10 रुपया लाभ हुइए। ऐसो लग रहा जैसे 2 रुपया को आवे। जा लगी है जगह भाई, यहाँ मची है, कहूँ जो सामान ले आओ, वो ले आओ। ससुर। देखत में तो तने सही तो लग रहा। चले अब आजा, निकल जा। अब मैं चला ही तो रहा हूँ। मुड्ढा तक लो नहीं पहरे, शर्म नहीं है का बिल्कुल। पहने नहीं। कक्का, काकी। हाँ बेटा, का हो गो है? सही कह काकी, तो मुड्ढा जुड़ा थो जब है। अरे मुड्ढा तो है, वो बदमाश है कि मेड़ पे बैठो रहे, खेत में घुसो से जा कहाँ है कि गफ रहे, कहूँ कछु है, कहूँ कछु है। सही जो बात भी है। इतना बहाना मार के जाना। नहीं सो जे बे आदमी है का मुड्ढा ना मूड़ पर है चला था। ऐसो कछु नहीं है बेटा, ऐसो कछु नहीं है। चाहे का, हाँ बेटा, जा का? अपन अपन टेम है, बात बता दे, जो बतावे यार। तुम और लायक है? हैं? हुआ कहा होते? अब मो बिज्जू बिजाई। बिजाई। हाँ, हाँ। वो कत्तो? हैं? का करते हैं? साबन मंगाओ तो। अरे तो साबन नहीं आओ तो साबन तो सबको मांगा तो। एक काम कर, ते सुन ले, तना मैं मांगने गत हूँ, थाड़ी रहो संगे। ऐसे जा, ऐसे रुक जाओ तना, अरे वो साबन नहीं। पानी झैस है। ऊ साबन मंगाओ तो। और बताओ तो का तू कौन दुकान पे मिला? ठटरी से मुझे बता रहा हूँ। सुन ले बुढ़ रहते हैं। भग माँ, काम करने अपनो। तो जो शर्म नहीं है यहाँ। वहाँ कहाँ खंगो? तो नहीं खंगो है। मौका में चला जी, मुँह लगा ना था, मैं तुम्हें एक दे हो दे, तुम मामा है जे। तो साबन कहाँ मंगाया है? पूछो अपने लड़का से। मैं तो बता रहा तुम माने आको। आप तो भाभी यहाँ चौन हो। अरे सुमा हमारा। अच्छा, अच्छा। तो मानने ना। चल तो फिर चल, मैं का कर लेबो। पूछ लज्जू। आओ, आओ, मैं पूछने लेत हूँ। चला। ये तो चला, गुस्सा अपन होते, अपन ने बताई थे। तो का करने अब नहीं समात अपनी वाला ना, ना समात अपन चला। अपन चला, अपन कॉल है। हाँ। ससुर ना तो तोय माँ पनैया पे पाबो। कछु नहीं ससुर हो सकत है। बोला के अरे। अरे राम राम बेटा। राम राम राम। तो जिते देखो जिते राम ही राम कही में पूरा दिन ने कहाँ दे रहा। अब मैं चलत हूँ तो कौन पानी आ रहा है? वो पानी आ जाए सो। मैं तो चलत हूँ। ते सुन ले, मैं निकल रही। बड़े मोई बात तो सुनो। हाँ, जाके बेटा एक ठुआ बिंडल तो उदवा दे दिए मुँह। बिंडल तो दे दे, तुम्हारा लायक तो बिंडल लेके आ जा जे हम जाए। अरे रो तो जा। का कही बेटा? तुम्हारा लायक है तू। हाओ, हाओ। सुबह तो फिर आती रह। बुढ़ापे में तुम्हें साबन नहीं खानी। साबन ले भी आओ तू। चल लो। कौन जो वही साबन की चाय चा कर रहा का? हाँ। तो खंगो तो मुँह बता देती, मैं समझाने गाओ तो मैं से लेता हूँ तो। तो शर्म नहीं है कछु, ई लड़का के सामने ये बका बका बातें कर रहा हूँ। तो ये क्या हो बिल्कुल, कुछ कैसो लगा तो हुई है। मोय मंगवा लेती एक ठउआ। अब एक तैं अपने लाना तो मंगवा। चल, हमें नहीं जाने दे दुनिया भर के ना हम लगावती है, ठीक है? चल तो फिर। चुपचाप चल, वो दा टोए, बातें ना कर। चल तो फिर चल। वो तो मैं कछु काम नहीं है, दोरे में हन के बैठ जा। ले जो है तो आऊ साबन। ले पकड़। इधर तेज है, बोलो, धीरे बोलो। दद्दा भाई, सुनो तो, कब के हैं? जो ऐसो साबन है, मंगवा सास को, नंगो धुरंगो सो है, उसी साबन हो जो। जो वो तो मंगवावे मिलो है, वो तो एक से एक धए ते बड़े बड़े बेकाती, जो वो चाने तू। वो तो जो जाने तू। जो साबन है, ये खंगू तू। लगा का, मैं तो दद्दा भाई सुनने से भी का के हैं? का के दद्दा भाई हैं तो खुद लगाओ, लगावे हैं, का है तुम? एक बार तो अपने मुंह से मतलब आके देखो। बिल्कुल साफ हो गया, साफ। ओ बाप रे, जो साबन है जो। ये भगवान, माइक लगा लो, माइक ले आ। ई साबन को तू का करने तू? हैं? हैं, हैं? अरे राम रे, आराम से, आराम से, धीरे आवाज करके। हाओ, हाओ, ठीक है सो। ठीक है, अब मैं जा रही। हाओ, हाओ, चली जा। बहन होए। जा कही मैंने, चल तो फिर रोटी वोटी पास दे तना। थक भी गए कुल। ऊ लरका से कह दे, बहू पैसे दे, मैं खुद थक गई बेचे थे। कहाँ से पसा सो रहा? अरे अब तैं तो खुद जानत है। तू पसीना तो नहीं बसा, चल तो आ जा। तो फिर का कहूँ मैं, सपा आऊँ तो फिर? हाँ, सपा आ जा, हमें तो भूख लगी सो पहले हमें रोटी खाने। हाँ, हाँ, ठीक है, तो फिर मैं आऊँ तो सपा लेबो मैं। हाँ, जा। ससुर साबुन शैम्पू नहीं है ते। ससुर लरका गओ तो वही से मंगवा लेतो मैं। अब ऐसो को जानत तो। ये सुबह करने ही खा। यो तो धो साबुन। रा, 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 रा। ओ मताई। ससुर जे नंगी धुरंगी जे बिटिया, ससुर बता ले, कछु समझ में नहीं आउत। ससुर जे साबुन के माटिया। चल ठीक है, जैसो जो कछु भी है, आज तो मैं सपरों रगड़ रगड़ के, बहू गए है, बहू हाँ परसने रोटी। ससुर बता ले, जूड़ो पानी है जाको, ससुर अगर तातो होतो तो ससुर मैं तो मऊ जातो। अरे आज हम नहौले बानी शैम्पू से, आज हम नहौले बानी शैम्पू से, अब बतानी सखी सैया टेम्पू से, आज हम नहौले बानी साबुन से, आज हम नहौले बानी साबुन से। कहे ससुर जे तो बाहर गिर रहा मोए। ओह नो! करे ओ लरकया, ओ डुकरिया, करी कहाँ रह गई है? ससुर कछु समझ में नहीं आ रहा यार, ला, ला, ओ भगवान हरवा। ओह नो! कहाँ चिल्लावे लगो 1 घंटा से? अरे ना तो इतना इतने तो देख ससुर बॉय को तो थोड़ा सो फैल गए थे। का कर? देख तो ससुर जे बहार है, सबले बार जे बहार है। जो का लगा लो सो तैने? अरे ते एक नंगी धुरंगी बिटिया सी धई थी साबुन है, वो मैंने लगा ला है। हम बीमार हैं, ते पर पूछ नहीं सकत तो। मोए का पतो है, तू बहू से तो पूछ तना का कैसो है। मैं नहीं पूछत, मोए शर्म लगत। अब बता ले, ऐसे करे जो नोनो लगे का? तो नहीं लगा ना का शर्म, ना कछु पूछे ना, जहाँ से कही थी रोटी ठूस ले, तो मरा तो सफाई भी हाँ। देख तो ससुर, अब तो का होगा मोए संगे। देख ना, हम तो अपनो काम कर रहे हैं, तुम्हें नहीं भी दे। ओ भगवान हरवा, ओ भगवान हरवा, का होगा जो हमारे संगे? मैं नहीं जानत तो के ससुर जी, ससुर जब बिटिया बनी थी, मैं जो नंगी धुरंगी मैंने वो साबुन लगा ला है। बता ले ससुर टकला हो गए बिना बाप के मई पे।